करके रोवत हे। ये अमलेश नागेश के ओकर बेटी हे, छोटे बेटी हरे ना भैया ये? अच्छा, काहे वीडियो में देखे रहो ना, अभी अब देखत हूँ सामने से। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज जात हूँ मैं हा हमर कॉमेडी किंग अमलेश नागेश भाई के पास जात हूँ संगवारी हो मिले बर। और बाकी तुमन संगवारी हो सवाल करे रहो, ओला भाई के पास अभी जाके ओकर घर में सवाल ववाल पूछूं। और भाई ब्लॉग में आज के बने रहू, फिर चलथन अमलेश भाई के गांव कामराज। तो फिर चलो संगवारी, मैं आ गया हूँ भाई हमर भैरा काका अमलेश नागेश के गांव में। और एक बार देख सकते हो बोर्ड लिखा है कामराज, लिखा है भाई एक बार कैमरा में। और भाई चलो अपन मन सीधा फिर चलथन भाई के घर, एक बार सीधा सीधा बड़ी संगवारी हो, तो चलो भाई चलथन। मेरे संगवारी हो अपन अमलेश नागेश भाई के गांव, ठीक है। तो फिर सीधा चलथन अपन मन ह। वो जो सामने में दिखत हे, वो मतलब ओकर मन जगह रोक दे रहे। और ये बस्ती में संगवारी तो याद होही, तो ही बहुत सारा शूटिंग वूटिंग भाई अपन करे हे। बाकी चलथन अपन मन, ठीक है। एकर मन जगह रोको, एकर मन जगह रोक दो। भैया, अमलेश नागेश के घर कदे पास हे? सामने? चल ले। अरे, अच्छा, यही हरे का? चल, चल। और ये संगवारी हो, देखो, बच्चे मन के पूरा छुट्टी उट्टी होत हे। और ये सामने में देखो भाई, भाई के अपन घर आ गए दादा, स्कूल के छुट्टी होत लइका मन के। करो रे। ये देखो भाई घर। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ भाई अपन भाई के घर। एती बार पीछे में देख सकते हो भाई के घर है, अपन अमलेश भाई के घर। तो अभी चलथन, पता लगाथन भाई घर में होही कि नहीं होही तेला। तो चलो भाई, अब घर के अंदर जाथन। दिमाग खराब हो जाएगा, मैं अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। भैया। ओए नोनी, करा तो, तोर पापा कहाँ हे? ये देखो संगवारी हो, हमर अमलेश नागेश के बेटी। नोनी, तोर पापा कहाँ हे? पापा हा? भाई? देखो भाई, अपन अमलेश नागेश के भाई के घर। अपन भाई बैठे हे डॉन। और अरे भाई, एक नंबर हे दादा। एती बर देखो, अमलेश नागेश भाई के गोलियां का ये कुछ दल्ली राज हरा लिखा हे। भुअम भाम, ओकर बेटा मन के फोटो पूरा हीरोइन मन के भाई। या अवार्ड वार्ड मिले हे का यार कुछ? ये देख सकते हो भाई, सम्मान श्री अमलेश नागेश का, छत्तीसगढ़ कलाकार। और भाई के silver play button, golden play button, एक नंबर, बढ़िया आंटी भाई के, है ना? और भैया, का नाम है एकर? का नाम है, नहीं बता दे। का नाम है? पूरा नाम बता दे। कहाँ गए तो भाई, अमलेश भाई? का नाम है? का नाम है तोर? मम्मी नाम है? रोवत मम्मी पर जाऊँ। अच्छा, मम्मी का पहली बार मुरई खाथे। आइसक्रीम है? तो संगवारी हो, अभी तो अमलेश भाई के घर में भी आ गए यार, लेकिन भाई है संगवारी हो अभी नहीं है बोलत हे। और तुमन सवाल पूछो बोला भाई, अब कैसे पूछो समझ नहीं आत यार। और भाई अभी एक बार भैया देख सकते हो, भाई ते कौन हरस, मतलब एकर हरस, मामा हरस? अच्छा, ये भैया है, वो बोलत हे संगवारी हो कि अभी अमलेश भैया रायपुर गए हे और बहुत देर, 2-3 दिन से नहीं है ना भैया? अच्छा, 2-3 दिन से भी ज़्यादा दिन हो गए हे, रायपुर में है, इसे बोलत हे। और संगवारी हो, तुम सवाल पूछो बोला तो अभी नहीं पूछ पाऊँ। बाकी ब्लॉग व्लॉग देख लो भाई, ये सब चीज़ घर वाला। और फिर मिलथन एक आध दिन और अमलेश नागेश तब फिर बहुत सवाल फिर पूछ लूँ, ठीक है। तो संगवारी हो, देखो भाई, ये हरे अपन अमलेश भाई के घर। और वो भाई मन भी संगवारी हो मिले बर आ रहिस हे, बाकी अभी अमलेश नागेश संगवारी हो घर में नहीं है। और ये साइड तुमला दिखात हो संगवारी हो, ये दो घर हो गए। और ये पास भाई हमर अमलेश नागेश भाई है, बहुत सारा वीडियो बनाए रहिसे, तुमन देखे हो, ये हरे स्कूल। और यहाँ बहुत सारा भाई ह वीडियो वीडियो भी बनाए रहिसे। तो अमलेश भाई रहतिस त फिर अउ एक ठन वीडियो वीडियो बनाए रहतेन यार, और सवाल वाल पूछे रहतेन। तो फिर संगवारी हो भाई तो नहीं है, फिर कैसे करबो यार, अपन घर बर चलबो। कैसे भाई प्रकाशु? हाँ। मिले के बहुत संगवारी हो ख्वाहिश रहिसे। खत्म करो। पूरा खत्म हो गए। हाँ, रायपुर के यार। संगवारी हो हरे अपन भाई के कार वार देख सकथो दादा, CG 04 PS 5039 भाई के कार हरे, न्यू कार ना भाई। हाँ। और मोर साथ में है भाई अपन कैमरामैन। एक नंबर बाबा। चला डरबे तें हा कार ला? चला रहा हूँ। अच्छा, एला चला डरहूँ कहाथे। एला तो मैं भी चला दूँ ना रे। आराम से चला डरबे। और एक ही बार दू झन आत हे। जल्दी आओ तो यार, जल्दी आओ, जल्दी आओ, तुहर मन से मोला काम है। तुमन दोनों कोई दोस्त हरो का जी? गऊ, अउ एहल जानथो, अमलेश नागेश ला? कैसे बनाथे वीडियो वो ह? अच्छा बनाथे? एती बार हाय करो, हाय करो, तुमन वीडियो में हूँ, हाय करो। का का नाम है तुहर मन के?